सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गृह मंत्री अमित शाह कहलका कि घुसपैठी न तय करतन कि देश के प्रधानमंत्री आउ राज्य के मुख्यमंत्री कौन बनत। यूनेस्को विरासत सूची में शामिल कैलक अपन देश के दिया के परब दिवाली। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि प्रगति यात्रा के दौरान मंजूर योजना सभे के अधिकारी करथन जल्दी पूरा। बिहार के गृह मंत्री सम्राट चौधरी कहलन कि एसपी सभे थाना में जाके लगौथन जनता दरबार। सांसद ओवैसी कहलन एसआईआर के पिछला दरवाजा से देश में करावल जा रहा है एनआरसी। राजस्थान में इथेनॉल फैक्ट्री लगावे वाला जगह पर किसान कैलन हिंसक प्रदर्शन, कैकन गाड़ी में लगा देलन आग। उत्तराखंड के चमोली में गिर रहा है कड़ाका के ठंड। दिल्ली हाई कोर्ट कहलक कि इंडिगो पैसेंजर सभे के परेशानी लेल भी अलग से दे मुआवजा। गोवा अग्निकांड के मालिक लूथरा बंधु के जमानत याचिका खारिज कर देवल गेल। सेंसेक्स लगतरिये तीसरा दिन 275 अंक नीचे लुढ़क गेलक। दिल्ली के 3 गो स्कूल के मिलल है बम से उड़ावे के धमकी। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप फिर से कहलन कि भारत पाकिस्तान युद्ध खत्म ऊ करवौलन। सूडान में सशस्त्र बल कैलन हमला। अमेरिका के केंट टी स्टेट यूनिवर्सिटी में गोलीबारी होल, जकरा में एक आदमी के है मौत के खबर। नोबेल शांति पुरस्कार लेवे लेल न पहुंचलन मारिया कोरियाना मचाडो, उनकर बेटी पुरस्कार ग्रहण कैलन। बेटिकट यात्री से गया मुगलसराय रेलखंड पर वसूलल गेल 3.83 लाख रुपया। त्रिपिटक पाठ से अलौकिक शांति के वातावरण में तब्दील हो गया बोध गया। बोध गया तिब्बतियन मंदिर में भी विशेष पूजा अर्चना कैल गेल। शेरघाटी के नवादा गांव भीर युवक के दौड़ा के मारल गेल गोली। कुड़ासिन गांव भीर स्कॉर्पियो के गेट से टकरा के मोटरसाइकिल पर सवार सुनीता देवी के हो गेल मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। जूनियर पुलिस पुरुष हॉकी में भारत अंतिम में 11 मिनट में 4 गोल करके अर्जेंटीना के 4-2 से हरा के कांस्य पदक जीतल। दक्षिण अफ्रीका के साथ दोसर का टी20 मैच आज चंडीगढ़ में और दोसर का टेस्ट में न्यूजीलैंड वेस्ट इंडीज के 205 रन पर रोक दिला। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।